सबसे ज्यादा जो पब्लिक पागल होइस हे जो अउ ज्यादा, वो गाना है टनाटन टूरी बाल खुला खुला, मोला तो फंसाई डारे रे। अरे वो मूछ ही क्या जिसे टेढ़ा ना जाए, अरे वो मूछ ही क्या जिसे टेढ़ा ना जाए, और वो लड़की ही क्या दोस्तों जिसे, ऐसे भर कहितेंव ना तहाँ पब्लिक के, जिसे छेड़ा ना जाए। मैं ऐसे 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 करतेंव तो वो ऐसे ऐसे करतिस, मैं ऐसे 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 करतेंव तो वो ऐसे ऐसे करतिस। गोल गोल तोर गुलाबी गाल, थोकन छुअन दे ना ओ माँ कसम, छुअन दे ना या। ए गाना हर मोर जिंदगी बदल दिस भाई, लाइफ बदल दिस मोर। शायर है, ये दे ऐसे ऐसे करों, तू शायर है, टेड़रेंग, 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 ऐसे चले। तो मैं ये माधुरी दीक्षित के, ये मतलब माधुरी दीक्षित के पीछे पागल रहेंव। नमस्कार और जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। और आज हमर बीच में बैठे हैं हमर छत्तीसगढ़ के गुजरे दौर के जाने माने एल्बम स्टार शारदा थवाईत दीदी हमर बीच में हवे। और संगवारी हो, आप मन तो एखर एल्बम, एखर गीत ला बहुत समय से सुनत आत हव, देखत आत हव। जैसे मैं गीत के बात करहूँ तो टनाटन टूरी, वो गीत आप मन हा देखे हो, सुने हो, तो आप मन ला याद होही, वो गीत में दीदी जो है नजर आए रहिस हे। मोर मृग नैनी है, ये शहरी बाबू है, लाली फीता मा, बोइर कस कांटा, अनेकों इंखर मन के जो है सुपर हिट एल्बम है, जेमे मन नजर आए रहिस हे और बहुत पसंद करे हो इंखर मन के गीत ला। जैसे बात करबो, कहीं जगह में जो है कार्यक्रम होतिस, इंखर मन के स्टेज कार्यक्रम होतिस, शारदा थवाईत स्टेज कार्यक्रम होवत हे, जैसे कि पता चलतिस लोगन ला तो बहुत भीड़ हो जातिस और एक झलक पाए बर बहुत तरसे लोगन मन हा। तो अब ज़्यादा देर ना गोठ बात करते हुए मैं सीधा उंखर संग गोठ बात करहूँ और इंखर बारे में पूरा जानबो, इंखर कला जीवन के बारे में जानबो, आखिर एमन कहाँ रहिथे और बहुत दिन हो गए, बहुत साल हो गए अभी इंडस्ट्री से दूर हे एमन हा, एखर का कारण हे, यहू ल जानबो। तो अब सीधा गोठ बात करबो भाई, अब ज़्यादा देरी नहीं करों मैं हा। दीदी, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार आप सब ला, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। और संगवारी मन बहुत दिन से इंतजार करत रहिस, बहुत कमेंट आत रहिस आप मन के इंटरव्यू के लिए। हाँ। तो फाइनली आज ये दे दीदी हमर बीच में हवे और बहुत कुछ अब इंखर बारे में आप मन ला जाने बर मिलही संगवारी हो। बिल्कुल। दीदी, का काम बूता चलत, एला बताओ पहले तो। का बूता चलही भाई, बस घर गृहस्थी म फंस गे हंव चक्कर म। बर बिहाव हो गे, लइका ल संभालत हंव, पति ल संभालत हंव, अउ ये जिंदगी ह अतके म रहि के रहि गे हवय। जी। बस भाई। जी। दीदी, सबले पहले आप मन ये बताओ कि आप मन के जन्म कब करे, कौन गांव जन्म हो रहिस हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक होए? मोर जन्म भाई 1 जुलाई ए 80, सन 80 ए। अउ पढ़ाई ला तो मैं हर 10वीं तक पढ़ाई कर सके हंव, ओखर ले आगे नहीं कर सके हंव, थोड़ा परिस्थिति के नाम से। और बिलासपुर म ही मोर जन्म होए हे। शहर में ही? यही बिलासपुर शहर म ही मोर जन्म होए हे, यहीं होए हंव मैं हा। अच्छा। हाँ। तो आप मन के शादी होइस हे तो ससुराल कौन गांव गे रहो और रहिथो कहाँ वर्तमान में? अभी मोर रहना तो यहीं बिलासपुर म हवय और ससुराल गतौरा, बिलासपुर गतौरा, जिला बिलासपुर ए। और गतौरा गे हंव शादी होके और बस बिलासपुर म रहवास होत हे भाई। जी। जिंदगी यहीं कटत हे, यहीं चले जाबो, वइसे लागथे। जी दीदी, कहाँ से शुरुआत करों, समझ नहीं आत मोला। आप मन ला जो देखत आत रहेन हमन नान नान रहेन तब। ए ले भाई, सब नान नान, नान नान हिच कथे, मैं अतेक बड़े हो गे हंव, काय लगथे? अब 42 साल के बस तो होए हंव भाई, बता। हैं? बस? बस 42 साल के। उमर भले 55 के हो जाए, लेकिन दिल ह तो दिलीप भाई बचपन ही रहिथे ना। बचपना तो मोर अभी भी कहा जाए त गए नहीं है। काबर इंसान ल ना कतको उमर हो जाए, मैं तो कहिथंव मोर ख्याल से भाई, उमर कतको हो जाए, लेकिन अंदर से ना बचपना नहीं जाना चाहिए। अउ हमेशा ऐसे फील करना चाहिए कि बस आजेच मैं पैदा होए हंव। मैं अइसने सोच के जिंदगी ल जीथंव भाई, बस ऐसी सोचथंव। बहुत अकन सुपर हिट एल्बम में आप मन डांस करे हो। हाँ एक भाई। गीत हम जैसे चर्चा करबो तो बहुत लिस्ट लंबा है दीदी। हाँ, हाँ भाई, हाँ। ये बताओ, आप मन के सफर के शुरुआत कैसे होइस, कैसे आप मन ह गीत संगीत के क्षेत्र में कदम रखे हो, डांस कहाँ ले सीखे रहे हो? थोड़ा विस्तार से अपन चाहने वाला, मतलब हमर संगवारी मन ला बताओ। बिल्कुल, बिल्कुल भाई, मैं खुद अपन श्रोता मन ला ये सब बात करे बर मैं बता नहीं सकूँ, मैं इतना खुश हूँ दिलीप भाई आपके काम का देख के, और हम कलाकार मन ला ये जो मौका मिलत हे, वो समय तो जब सीडी के जमाना रहिस हे, तब मोबाइल नहीं रहिस हे, हम अपन दिल के बात कुछ बता नहीं सकेन, गायब हो गेंव मैं, तो काफ़ी मोर दर्शक मन जो रहिन हे, जो श्रोता मन रहिन हे, उनकर प्यार और लाड वार मोला सब मिलत रहिन हे। तो मोला भी लगथे इसे कि मैं हर बात, हर चीज़ आज दिल के बताऊं करके, जी। है ना? तो मोर शुरुआत ह भाई स्कूल से होइस हे। ऐसे तो डांस कंपटीशन में भाग लेत रहेंव, छोटे मोटे कहीं कहीं जात रहेंव, पर जब छठवीं क्लास में आएंव ना, तो मोर एक झने खान मैडम हे, वो खान मैडम ह मोला कहिस कि चल तो शारदा, कुछ डांस वांस करके बता, स्कूल में फंक्शन में भाग लेना है। तो मैं बोलेंव, "मैडम, नहीं कर पाहूँ मैडम," ऐसे करके बोलेंव। तो बोलथे, "नहीं, नहीं शारदा, तोला करे ला पड़ही, जैसे भी करके करो बेटा, ऐसे नहीं आएगा।" ऐसे करके मोला प्रोत्साहित करिस बहुत ज़्यादा। तो मोला फिर ओहर पहली तो, सबसे पहली मोला जापानी गुड़िया बनाइस। जापानी गुड़िया बने के लिए भाई मोला मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, इसे करना रहिसे। अब मोला टोपी, मोर पास इतना स्थिति खराब रहिसे, गरीबी रहिसे, परेशानी रहिसे, शुरुआत के बात बतात हूँ, जब मैं प्रोग्राम लाइन, शूटिंग लाइन में नहीं रहेंव तब के बात हे। तो लाल कलर के वो टोपी कहाँ ले लाऊं, वो ड्रेस कहाँ ले लाऊं एक नंबर के इंग्लिस्तानी ला, नहीं? और मतलब बहुत सारा चीज़ मोर पास रहिबे नहीं करिस हे। तो थोड़ा सा मैं जुगाड़ पानी करेंव, कोनो करा टोपी मांगेंव, कोनो करा ड्रेस मांगेंव, कोनो करा छतरी मांगेंव, ऐसे से गोला घुमाए बर। तो पहली बार मैं, और कोनो करा जूता भी मांगेंव। अरे बाप रे। कुछ नहीं रहिस हे ना मोर पास। हाँ, इस टाइप के ड्रेस के लिए मोर पास कोई चीज़ नहीं रहिस हे। और मैं बस मांग मांग के, सब करा मांग मांग के मैं वो ड्रेस सब जो करेंव, ओखर बाद मैं राघवेंद्र सभा भवन जो है हमर बिलासपुर छत्तीसगढ़ मा, वहाँ मैं भाग लियों। और जब भाग लियों ना, तो अब छोटे से तो गुड़िया रहेंव, जापानीज गुड़िया, ऐसे छोटा छोटा बेबी कटिंग, ऐसे हेयर स्टाइल छोटा सा, जी। और बस वही भाग लियों। ओखर बाद लोग पाए के मतलब जो ताली गड़गड़ाहट, मोला इतना प्रोत्साहित होएंव मैं, अब मोला एक ठो प्रमाण पत्र मिल गइस। इतना अच्छा करिस हे गुड़िया हा करके, शारदा थवाईत। वो समय मतलब मैं खुद अपन आप ल जानते नहीं रहेंव कि मैं शारदा थवाईत काय हूँ भाई। अब शुरुआत हे, काय चीज जानूँ, है ना भाई? त फिर ओमा मोला मिलिस प्रमाण पत्र। प्रमाण पत्र मिलिस ना भाई, त जो प्रोत्साहन मोला मिलिस, जो खुशी मिलिस मोला, और ये चीज करे बर मोर सबसे बड़े जो दीदी शशिकला थवाईत दीदी हे, जो थोड़ा ये भी शूटिंग लाइन, प्रोग्राम लाइन में मोर साथ रहिस हे कुछ दिन तक, तो वो दीदी हर, वो हर मोर बहुत साथ दिस, "तैं कर, तैं कर, मैं हूँ तोर साथ म, मैं लात हूँ, सब सामान के इंतजाम करत हूँ, और तैं करबे, और तोला करे ल पड़ही बहन।" और जैसी प्रमाण पत्र मिलिस, तब मैं तो फिर जान दे पागल हो गेंव, गदगद खुशी के मारे कि आज मोला प्रमाण पत्र मिलिस हे करके। और बस भाई, वहीं से मोर जो जर्नी है, वो शुरू होत गइस, होत गइस। फिर डांस कंपटीशन में भाग लेत गेंव। डांस कंपटीशन में मैं भाग लियों, तो एंट्री फीस पटाए ला पड़े। कहीं पे 100 रुपया रहे, कहीं पे 200 रुपया रहे एंट्री फीस के। अब एंट्री फीस के जो पैसा है, ओला मैं कैसे भरतेंव भाई? खाए बर तो प्रॉब्लम रहिस हे, स्थिति खराब रहिस हे घर के, तो एंट्री फीस मैं कहाँ ले भर पातेंव? त अब अम्मा ह मोला 1-2 रुपया जो देहे रहे भाई, याद करबे वो पल ला, तो खुशी भी बहुत ज्यादा होथे। वो 1 रुपया, 2 रुपया कितना मतलब मायने रखे हमर लिए। वो समय। वो समय म। और तकलीफ बहुत ज्यादा होथे। मोर आँख में देख आंसू आ जाथे थोड़ा बोलत बोलत। तो 1 रुपये, 2 रुपये जो दे रहे भाई एंट्री फीस, वही ला जमा करके, जमा कर करके, कर करके मैं डांस कंपटीशन में भाग लेवं। काबर के वो समय लोग बाय मोला जानत नहीं रिसे कि शारदा थवाईत आय कोन। अब मैं तो ऐसे रहूँ कि जे मेर बाजा बाज गे, मोला बस डांस करना है। छोटा सा रेडियो में बाजत है त डांस करना है, कोनो मेर छट्ठी होत है, हाँ, त मोला डांस करना है। एकदम मैं मतलब पागल रहे हूँ अपन इस चीज में। तो एंट्री फीस ला बहुत मुश्किल से जमा कर करके, कर करके मैं हा वो जगह में भाग लेवं। और भाग लेके जब मैं स्टेज में उतरेंव, तहाँ मोला फर्स्ट शील्ड मिल जाए। बड़ा मैं कहँव, "वाह अम्मा," मैं कहँव, अम्मा ला, अम्मा मोर साथ में रहे, जहाँ जातेंव भाई, पकड़ लँव का माइक ला मैं? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं। जहाँ जातेंव भाई, मोर अम्मा हर मोर परछाई की तरह मोर साथ में रहे हो, कभी मोर साथ नहीं छोड़े हे। अउ आज भी मोर माँ के आशीर्वाद ही हे और मोर माँ के साथ ही हे, जो कृपा ओखर हवय, इतना तो मैं जानथौं। तो कहीं भी जातेंव तो मोर माँ मोर साथ जाए, अउ मोला फर्स्ट शील्ड मिलतिस ना, तो मैं तो रोवँ तो रोवँ। अउ मोर ले कतका ज्यादा मोर अम्मा रोवे। जी। कि खुशी के आंसू। खुशी के मारे, अरे बाप रे, मोर बेटी ला आज प्रमाण पत्र मिलिस, तेन दिन तो ओखर रोवाई बनत नहीं रहिसे। अरे बाप रे। अउ रोवे त मैं रोवँ कतका, महूँ रोवत रहूँ, रोवत रहे। ऐसे करत करत भाई, कंपटीशन में भाग लेत लेत एक बोरा ले ज्यादा, दू बोरा मोर शील्ड हो गे हवय। अरे बाप रे। और अभी अब वो समय, मतलब 30 साल होत हे, समझ लो, काफी समय हो गे। अब बोरा ओरा में बांध के भी रख दे हँव, सजाहूँ ओला बाद में कहिके। और बस वही हे, जर्नी मोर चले हे बहुत ज्यादा। मैं जनता, मोर भाई ये दे, मोर रोंगटा ये दे, इसे खड़े हो जाथे, जब मोर छत्तीसगढ़ के, मोर जनता मन के बारे से बात निकलथे, त मैं आत्मा से, दिल से मैं बता नहीं सकौं अपन, मतलब, कोई अल्फाज ऐसे कैसे बोलौं, कोई कहिथे ना कि हनुमान जी ऐसे दिल ऐसे चीर के दिखा दे तो राम सीता दिख जाथे, ऐसे कथे ना, वइसने मोर दिल म, मतलब, जनता मन के प्रति, बाप रे, बाप रे, मतलब, मोर ऐसे, मतलब, जर्नी चलिस हे, प्रोग्राम लाइन, शूटिंग लाइन, बाद म शूटिंग ऐसे। अब प्रोग्राम करे जान ना भाई, त मेटाडोर म बैठ के जान। अब वो समय हमन के पेमेंट रहे 200, 250। एक दिन के? एक दिन के, एक रात पूरा हमन के 10 बजे, 11 बजे प्रोग्राम शुरू होवय। तो जो 10 बजे अउ 11 बजे प्रोग्राम शुरू होतिस ना, तेन हर चल दे सुबह के हमन 5 अउ 6 बजे, जब तक उजाला नहीं होतिस, तब तक हमन ले पब्लिक मन हमन ला छोड़त नहीं रहिस हे। थोड़ा थक भी जा रहन भाई, अब तो छोड़ देवा दादा, अब तो छोड़ा मालिक हो। अब शारदा, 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 अब मोइच ला निकाले, शारदेच ला निकाला, त मैं कहूँ मोर जीव बाँची इसना मा। वो कार्यकर्ता, एमन ला कहूँ, कार्यकर्ता मन आया कि बोले, "एक बार निकल जाइए मैडम जी, प्लीज मैडम," ऐसे कहे। आपे मन ला ज्यादा देखे बर आए। मैं बता नहीं सकौं, मैं परेशान हो जाऊँ कभू कभू, लेकिन खुशी इतना ज्यादा होवय कि मोर जनता, मोर श्रोता जो हवय, इमन मतलब इतना परेशानी भाई, उन ला मैं प्रणाम करथौं, नमस्कार करथौं, मैं दिल से धन्यवाद करत हौं। ठंडा म हम तो मेकअप रूम म बैठे रहत रहे हन, ओढ़ के प्रोग्राम डांस वांस के बाद हम मेकअप रूम म बैठ जात रहेन, लेकिन हमर जो दर्शक रहिन हे, उनला सलूट हे, उनला प्रणाम हे। इन दर्शक ऐसे रहय कि शीत गिरत रहय भाई, शीत गिरत रहय, गिल्ला हो जाए रहय सर ह। अउ पानी बादर के समय भी हमन प्रोग्राम करन ना, त छाता ओढ़े ओढ़े पानी म भींगत, का शौक हे भाई, ये मन के अइसे लागय वो समय। अइसे लगय मोला कि इतना ज्यादा शौकीन हे, मतलब कि पानी गिरत म, इतना शीत गिरत म हमन तो मेकअप रूम म आगी जलवा लेवन, हीटर चालू करा लेत रहेन। बाद म थोड़ा सा दौर बदलिस त, नहीं तो हमू मन कष्ट झेले हन, बहुत तकलीफ झेले हन। हमर जो चूड़ी पहिनन ना भाई, तेन चूड़ी मन ह ठंडा हो जाए रहे, त चूड़ी ल हमन पहिने नहीं सकत रहन। त हमर अम्मा ह का करे, सब लड़की मन जतका जाए रहे ना, त ओखर चूड़ी मन ल ना, ओहर कपड़ा मन म अइसे तोप ढाँक के राखे रहे कि गरम हो जाही त पहिनी मोर लइका मन कहिके। त वो चूड़ी मन ल पहिनन त ठरत रहे, लेकिन हमर जो श्रोता रहे, पब्लिक रहे, उन ल सलूट हे, उन उतने ही कड़कड़ाट ठंडा म, ओइसने परेशानी म, ओइसने पानी गिरत म हमन के प्रोग्राम देखे ला, वइसे नहीं ना कि बस म आवत हे, कि गाड़ी म आवत हे, कई कोसों दूर, कई कोसों दूर, 10 किलोमीटर, 20 किलोमीटर दूर, जब हमन के काफिला चलय ना, हमन जब गाँव म पूछत पूछत एंट्री करन मेटाडोर म, तो सफर करन पहिली शुरुआत म, जी। त हमन जब पूछत पूछत आन ना, त 20 किलोमीटर पहिली हमन पब्लिक ला देखन कि वो ह रेंगत, रेंगत, रेंगत जेन जगह म हमन ला का लगय, पब्लिक एदे दिख गे रे, त एदे पासेच म, एदे गाँवेच म होही एदे प्रोग्राम ह कहन। अउ हमन का 20 किलोमीटर, 30 किलोमीटर हमन नहाक जातिस, फेर पब्लिक के रेंगई ह खतम नहीं होत रिसे। एदे आगे का, एदे आगे, कतका दूर ले कइसे रेंगत आवत हे, बाप रे। अब शुरू सोचे, बाद म जानेन सब चीज ला। अतका दूर ले रेंगत आवत हे पब्लिक ह, अतका दूर ले रेंगत आवत हे पब्लिक ह। अउ जाके देखतेन तो 20 किलोमीटर, 30 किलोमीटर बाद गाँव रहय भाई, अउ उंखर चलई रहय, रेंगई रहय। त सब हमन का कष्ट झेलेन, जो हमर श्रोता पब्लिक मन जो कष्ट झेले हवय हमन का देखे के नाम से। अउ आज मैं कहत हँव ना, मोर मितान चैनल ला मैं बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद देथव। मोर दिलीप भाई, मैं आशीर्वाद देथव। अब बस बस मैं ना अतका खुश हँव कि आज आपके वजह से, अउ मोर कैमरामैन भाई भी एदे बैठे, उहू ल कहत हँव, धन्यवाद देथव, संदीप यादव। संदीप यादव भाई का, कि आप दोनों झन के वजह से मोर मितान चैनल जो हे, मितान चैनल जो हे, ओखर वजह से मोर श्रोता मन आज मोला देखे पात हे। मोर रोंगटा खड़े हो जात हे जब मैं बात बोलत हँव त। अउ इतना समय बाद मोर इंटरव्यू अइसना होत हे, अउ मोला कइसे करके भाई मोर अपॉइंटमेंट लिए हव, अउ मोला खोज ढोंढ के मतलब निकाल लिए हव, ये मोर लिए बहुत बहुत ज़्यादा गर्व के बात हे। मोर श्रोता मन मोला आज देख पावत हे, वो आपके बल में मतलब हिम्मत इतना करे हे कि मोला खोज ढूंढ के, अउ मोला इतना दिन से अपॉइंटमेंट लेत रहा, दीदी मोला इंटरव्यू चाहिए। अब मैं भी देखे हूँ कई झन के कि सुपरस्टार शारदा थवाईत जी के, अभी अभी एक स्क्रीनशॉट भेजे रहा, मोला व्हाट्सएप करे रहो कि शारदा थवाईत सुपरस्टार, मतलब आज भी लोग मोला ओल्ड सुपरस्टार ऐसे कि मोर लिए मतलब कितना बड़े गर्व के बात हे कि आज भी मोला जो मोर पब्लिक, मोर जो दर्शक हे, वो मोला भूले नहीं। लव you, love you अउ प्रणाम, अउ बच्चा मन ला सब ला प्यार, अउ बुजुर्ग मन ला प्रणाम मोर। बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के मेहनत हे, आप मन के टैलेंट हे, जिन ला आज भी आपके दर्शक, आपके चाहने वाला मन पसंद करथे दीदी। हाँ भाई, जी भाई। एल्बम के दौर रहिसे, सीडी कैसेट के वो समय रहिसे, एल्बम में कैसे आप मन के एंट्री होइसे, कैसे मौका मिलिसे, एला थोड़ा बताहू फिर। अब दिलीप भाई, एल्बम के दौर तो आइसे, बहुत बाद आइसे। एल्बम ऐसे चालू होइसे जब, तो हमला तो पहली पता ही नहीं रहिसे। शुरुआत मोर छइहां भुइयां जो पिक्चर बनिसे, वो पिक्चर भर ला देखे रहे हूँ कहि दो। ओखर बाद एल्बम कोई के तो बनत नहीं रहिसे उस समय, काला कथे एल्बम हम नहीं जानत रहेन। अब वो चित्रहार छत्तीसगढ़ी में एल्बम, इंग्लिश अब एल्बम हो गए। अब ओखर तो मायने ही पता नहीं रहिसे हमन ला, काला कहिथे एल्बम, हैं। तो मोर पहला जो एल्बम, पूरा छत्तीसगढ़ में पहला एल्बम आय रहिसे ए शहरी बाबू। ओला हमन ला गोरेलाल बर्मन भैया जो है हमर छत्तीसगढ़ के जो बहुत बड़े सुपरस्टार गायक हे भाई, मैं तो दिल से मानथौं, अउ बहुत हमर दर्शक मन भी ओला जानथे गोरेलाल बर्मन भैया ला। और वो भैया के मैं स्टेज शो बहुत करौं, ओखर बहुत स्टेज शो करौं। तब ये एल्बम के जमाना नहीं आय रहिसे भाई। त मैं जब ये शूटिंग रहिसे, कटक में हमला शूटिंग करना रहिसे, त अब गोरे भैया कहिस, "हे गुड़िया," मोला बचपन से, अब बुढ़िया हो गए हूँ, तभो मैं गुड़िया च हूँ ना, कालोच में ओखर से बात करे हूँ, तो गुड़िया, "हाँ बोल बेटा गुड़िया।" ओ मोला गोरेलाल बर्मन भैया हा मोला सिर्फ, काबर नान कन ले, मैं हर मोर ख्याल से 8-10 साल के रहे हूँ, तब ले मैं प्रोग्राम लाइन में भाग गए हूँ ओखर करा, भैयेच करा। अउ बोला जाए तो ओखर प्रोग्राम ही कंटिन्यू मैं करे हूँ गोरेलाल भैया के। तो ओ भैया हा मोला गुड़ियाच कही। अउ ओखर प्रोग्राम ला जगह जगह, गांव गांव में करे हूँ। वो भैया मोला बोलिस कि गुड़िया, अब पिक्चर तो बनत हे, अब हमन ला एल्बम बनाना है पहली। मैं कहे, "एल्बम काला कथे भैया, मैं जानव नहीं, मोला डर लगथे।" मैं कहे, अतका प्रोग्राम करैया मैं हा, मोला कहिस, "गुड़िया, ते अतका प्रोग्राम करथस, अतका खुल के मंच म डांस करथस, नृत्य करथस, तोला अतका पब्लिक प्यार करथे, चाहथे, तो एक आध एल्बम हमन ला चित्रहार करना चाहिए," ऐसे कहिस। त मैं बोले, "गोरे भैया, डर तो लगत हे, लेकिन ठीक हे," मैं कहे। तो मोला कटक जाए ला बोलिस, हमन के पूरा टीम कटक गइस। हमन कटक गेन शूटिंग के लिए। वहाँ मोर पहला एल्बम रहिसे प्यार व्यार मैं नहीं जानो राजा, पहला एल्बम मोर रहिसे कटक म। तो अब वो जो हीरो रहिसे मोर ले, तो बॉबी मिश्रा कटक के जो हीरो रहिसे, ओहर तेलुगु वेलुगु पिक्चर, मराठी पिक्चर, ओती के हमर अनुज शर्मा रहिसे। अनुज शर्मा जी जो है हमर रायपुर के हीरो, ओती के ओहर सुपरस्टार। सुपरस्टार अनुज शर्मा सन रहिसे। ओहर सुपरस्टार रहिसे। अब मैं पहली बार एल्बम म जानत नहीं रहे, तेन रहे हूँ, है ना भाई, प्रोग्राम भले लाख करे हूँ, अउ कैमरा में नहीं आ रहे हो। कैमरा के सामने इसने नहीं आ रहे हूँ। अब मैं ओला पूछे हूँ गोरे भैया से कि भैया, मोर संग हीरो म कोन काम करही कहिके, तब मोला देखाइस, दोई ह करही गुड़िया, इसे कहिस। तब वो लड़का ला देखे हूँ ना, तब मोला इसने डर लग गे। मैं बोले, "एखर नाव का हे भैया?" अइसे कहेंव, कथे, "बॉबी मिश्रा" कहत हे। त ओखर बारे से कुछ कुछ जानकारी लियो, हाँ, तो कहिस, "यहाँ के सुपरस्टार हे ओहर बॉबी मिश्रा।" और मतलब, बॉबी मिश्रा मतलब, ओखर संग आदमी काम करे ला तरसत हे। तरसत हे। ओखर संग पिक्चर आथे, एखर टाकीज में बड़े बड़े पिक्चर लगथे करके भाई। तो मैं तो थोड़ा सा डर गे रहेंव, लेकिन अब ओका चुपचाप देखंव का मैं हा कि वो दिखथे कइसे, ददा रे, अतका मोर ले तो लंबा हे। अउ वीडियो आप मन देखिहा, शहरी बाबू फिर से, या देखे तो होइहा, तो ओमा बॉबी मिश्रा हर मोर से बहुत लंबा हे। हाँ। ओला कैमरामैन ओती के दादा मन जो हे, कैमरामैन हे ओती के कटक वाले मन, ओमन मैनेज करे बेचारा मन लंबाई ला। अच्छा। हाँ, मैनेज करे। अब वो अइसे हो जावे, मैं थोकन अइसे हो जावं त, तो फिर ओखर से मैं बात करेंव। मैं बोले, "सर नमस्कार, मैं शारदा थवाईत बिलासपुर से आई हूँ," ऐसे ऐसे करके ओला बात करेंव। त फिर वो कहिस हे, "आप इतना डर क्यों रही?" मैं ऐसे कांपत रहेंव भाई, ऐसे कांपत रहेंव ओखर आगू म। काबर एल्बम काला कथे हम तो जानत नहीं रहेन ना, वो सुपरस्टार रहिसे। तो मैं कांपत रहेंव। तो कथे, "देखिए शारदा जी, आप डरिए मत," कहिस, "मैं हूँ," कहिस, "आप डरिए मत, आप जैसे करेंगे ना वैसे ही मैं करते जाऊँगा," कहिस, "मेरे हिसाब से आप मत करिएगा," कहिस, "आपके हिसाब से मैं करूँगा," कहिस। मैं कहेंव, "बाप रे।" ओतेक बड़े स्टार। ओतका बड़े सुपरस्टार, मतलब इंसान का एक चीज बताओं भाई, कतको ऊपर, ओखर से पहला सीख मैं ये सीखेंव कि इंसान कितनो ऊपर चले जाए, कितनो ऊपर चले जाए, ओला कभी भी अपन कोई भी चीज का भूलना नहीं चाहिए कि मैं, मतलब मैं नहीं आना चाहिए, अहम नहीं आना चाहिए। बिल्कुल। तो मैं ओखर से, बॉबी मिश्रा जी से मैं ये सीखेंव भाई कि ओखर अंदर अहम नहीं है। वो मोला इतना अच्छा, मोर जो कांपत रहिस हाथ पैर ह, पहली वो मोला प्रिपेयर करिस, मोला वो शूटिंग के लिए मोला तैयार करिस कि आप जैसे करेंगे शारदा जी, मैं वैसा ही करूँगा, आप टेंशन मत लीजिए। और सही में मैं ऐसे, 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 ऐसे करतेंव तो वो ऐसे, ऐसे करतिस, मैं ऐसे, ऐसे, ऐसे करतेंव तो वो ऐसे, ऐसे करतिस। मतलब, बहुत अच्छा से हमन के दोनों के एक गाना जो है, बहुत अच्छा से निकलिस। और पूरा वर्ल्ड में शारदा थवाईत, शारदा थवाईत, गोरेलाल बर्मन जी के कैसेट निकले हे, लोग बाय, अरे बाप रे, तहाँ तो स्टेज शो म भाई, स्टेज मन ह टूटे लगिस हे, आगी लगे लग गइस। ओकर दूसरेच गाना उस समय कटकेच म, आँखी म काजर अंजाय गोरिया, ए गाना ला करेंव। थोड़ा सा फ्री होएंव दूसरा गाना म, वो गाना म होएंव बॉबी मिश्रा जी के नाम से। फिर दूसरा गाना, फिर ओइस दिन, दूसरा तीसरा दिन मोर फिर रहिसे, आँखी म काजर अंजाय गोरिया, नानेच कुन दिखत रहेंव दतकी भाड़ी लइका टाइप। फिर वो गाना ला फिर करेंव। ऐसे करत करत मोर शूटिंग के जो जर्नी है, फिर रायपुर के मन सब देखिन एल्बम ला मोर। रायपुर के मन देखिन ना, त फिर ओमन ला लगिस कि शारदा थवाईत, मतलब फेस कट, अभी भी थोकन दर्शक मन ला पूछत हूँ, थोकन ठीक ठाक दिखत हूँ, अतकन मेकअप पोते के बाद? नहीं, दीदी, एकदम 1 घंटा लगिस भाई। अभी आप मन ला एल्बम में देखना चाहत हे, ऐसे नहीं। मोर बहुत बड़े सौभाग्य कहत हूँ ना, कि मोला आज भी बोलथे कि बोलत हे, बोलत हो कि आज भी एल्बम में देखना चाहथे करके। पर का करो भाई, जो चक्कर में फंस जाथे आदमी ना, मतलब घर गृहस्थी, बच्चा, पति, वो दौर भी अच्छा रहिसे। आज ये दौर भी बहुत एंजॉय करके जियत हूँ, है ना भाई? काहे कि ये जिंदगी है ना, बहुत मुश्किल से मिले हो, एक बार मिलथे। ए पल ला खुश होके जी लो, अच्छा से जी लो। रायपुर के जो मोर दौर चलिस भाई, वो दौर भी हर बहुत मस्त रहिसे, बहुत अच्छा रहिसे। और ओमा मोर सबसे ज़्यादा जो पब्लिक पागल होइसे जो अउ ज़्यादा, वो गाना है टनाटन टूरी बाल खुला खुला, मोला तो फंसाई डारे रे। अब भले अब बाल हो समय भाई, बाल ला देखत हस मोर चुंदी ला। अभी भी खुला खुला है लेकिन। नहीं, अरे भाई, खुला खुला तो सदा दिन मोर बाल खुल्लेच रहे, मैं बाल ला बांधतेच नहीं रहे हूँ। एक स्टाइल बस यही बदले नहीं हूँ, मैं अपन स्टाइल यही रखे रहे हूँ। मोर प्रोग्राम लाइन में ना, अब तो सीडी के वो मजे के बात बतात हूँ एक ठन। जब मैं प्रोग्राम गाँव गाँव करे जाऊँ ना, छत्तीसगढ़ी प्रोग्राम करे ला, तो एक झन लड़का रहिसे, ओह ज़्यादा मोर नाव ल अइसन जानत नहीं, शारदा थवाईत कहिके। तो ना, ए बिलासपुर में मोला खोजत खोजत आइस भाई। तो वो का पूछिस हे मोला, वो एड्रेस पूछिस, मतलब ना बिलासपुर में, तो का पूछथे, वो एक लड़की बहुत डांस करथे भाई कहत हे, एड्रेस पूछे बर आइस ना, उसका ना चेथी चेथी तक चुंदी है कहत हे। वो लड़की बहुत डांस करती है कहत हे, और उसका ना चेथी तक चुंदी है कहत हे, और उसका नाम मैं नहीं जानता हूँ कहत हे। अब यहाँ तो मोर सरदत हवाई, सरदत हवाई, कंपटीशन म, हिंदी गाना म कंपटीशन म भाग लौं, काबर के छत्तीसगढ़ राज्य बने नहीं रहिस हे ना, तब छत्तीसगढ़ राज्य नहीं बन रहिस हे, तब तक छत्तीसगढ़ी प्रोग्राम करत रहेन, लेकिन वो प्रॉफिट हमला मिलते नहीं रहिस हे भाई, छत्तीसगढ़ राज्य बने बिना। जब बनिस हे तब तो हमन के सीडी कैसेट अउ पिक्चर उक्चर बनना, ये सब चीज़ ह थोड़ा सा अलग डेवलप होइस हे। अब बाकी उस समय तो कुछ रहिबे नहीं करिस हे। तो वो आदमी ना मोला पूछत पूछत, मतलब ये बाल ला मैं बदले नहीं हों कहत हों, टनाटन टूरी, बाल खुला खुला, मोर मृगनयनी, राधू जी के संग सुंदरानी वीडियो वर्ल्ड म बहुत फेमस होइस, टाइटल सॉन्ग रहिस हवय। और सीमा कौशिक दीदी के, अरे दादा रे, गोल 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 तोर गुलाबी गाल, ये कैसेट टूरा नइ जानय जो गाना हे, ये कैसेट ह ऐसे बॉम्बे म तक ये गाना मन ह बजे हे, सीमा कौशिक दीदी के गाना ह। जी। बॉम्बे म वहाँ भी धूम मचाए हे, डीजे में चले हे। और गोल गोल तोर गुलाबी गाल, थोकन छुअन दे ना ओ माँ कसम, छुअन दे ना या। ये गाना हर मोर जिंदगी बदल दिस भाई, लाइफ बदल दिस मोर। ए गाना के बाद ऐसे कौन सा घर म होही अउ कौन सा जगह म होही, जहाँ पे शारदा, शारदा, थवाईत, थवाईत, शारदा, हमर थवाईत समाज म मोर नानी, मोर मामा, सब कोई पसंद नहीं करत रहिस हे ए फील्ड ला, नाचना गाना। भाई, अब गौटिया घर के, मोर माँ हर गौटिया घर के बेटी हे, खोखरा गांव, राधे थवाईत, सरवन राजेन, ऐसे कहत लगे, गौटिया घर के बेटी हे मोर माँ ह। अउ गौटिया घर के बेटी के ओखर भांची ह ए डांस उंस करही, तो ए पसंद तो नहीं करही ना भाई। जरूरी नहीं ना भाई हर कोई समझे बात ला। तो जब ए थवाईत म मोर पहली बार मैं जब शुरू करेंव और जब ऐसी स्टेज शो करेंव, तो पसंद नहीं करत रहिस हे। जब भाई मोर एल्बम बने ल चालू होइस, अउ लोग बाय मोला देखे बर तरसत रहे, खोखरा जाओं, त अब वही सब कोई मन शारदा थवाईत आए हे, ऐसे हो जावे। तब फिर मोर मामा मन, सब कोई मन, मतलब, बहुत प्रेम दिस, बहुत दुलार दिन, अउ बहुत आशीर्वाद दिन, सब, मतलब, अच्छा होइस। बोलथे ना, थोड़ा सा इंसान हल्का सा भी ऊपर जाए के बाद ओकर क्रेज बढ़ जाथे। अब प्रेम तो सब करे हे भाई, जी। और छोटे से ही इंसान बड़े बनथे। अब मैं आज इसे मोर दर्शक मन ला बता दौं कि मैं कोई इसे अपन आप ला आज भी ऐसी रहिथौं, बाल ला ऐसे बांध के क्लचर लगा लेथौं, गाउन पहिने हौं, और कोनो बोलथे ना शारदा थवाईत, तब मैं भुला जाए रहिथौं अपन आप ला कि मैं शारदा थवाईत हौं, याद ही नहीं है मोला। जी। का याद रखना भाई, हैं? का याद रखना? वो याद रखे ले इंसान के अंदर घमंड आ जाथे, कि एटीट्यूड आ जाथे कि अरे मैं शारदा थवाईत। नहीं, बिल्कुल नहीं। तो वही है एल्बम के दुनिया म गोल गोल तोर गुलाबी गाल, मैं खुद पागल होए और लोग मन मोर वजह से इतना ज्यादा पसंद करिन। देख तो टूरा कैसे मोला लाइन मारा। लाइन मारत हे। बोइर कस कांटा अरझ गे। अरझ गे, बस, बस, ये सब गाना, तोर गोरी गोरी गाल के चुम्मा दे दे मोला। संजीवन टांडिया के भी होइस, और हमर नटराज स्टूडियो, विनय वर्मा भैया जो है बरही से, उनखर भी एल्बम बहुत, काफ़ी सारा एल्बम मैं करेंव। मतलब एक कैसेट में मैं बोलंव भैया ला, "भैया एक कैसेट म दो गाना रख दे या एक गाना रख दे।" तो मोर असन पगली असन ओहू भैया पगला रहिसे। नहीं, आपके गाना चार चार छः छः डाल दे। छः ठन तो गाना रहिथेच, सात ठन आठ ठन रहिथेच, ओमा चार पाँच ठन मोरे गाना ल डार दे। अच्छा। अब वाकई म ओती पब्लिक ऐसे रहिस हे कि देखन कहय, अउ बहुत स्थिति जिस हिसाब से हमर खराब रहिस हे भाई, उस हिसाब से आवक भी बनिस हे। हमर घर की स्थिति थोड़ा सा ठीक नहीं रहिस हे, वो वजह से मैं पैसा वैसा भी कमाना चालू करेंव। जो मोर ये शौक रहिस हे बचपन से, बचपन से मोर एमा शौक रहिस हे। डांस के, हाँ। डांस के मोर बहुत ज़्यादा शौक रहिस हे कि मैं डांसिंग लाइन म आंव, आंव कहिके। तो एक ठस कथे ना भाई, शौक हर एक ठो मजबूरी बन जाथे इंसान के। बस वो शौक हर पेमेंट आत गइस, पैसा आत गइस, तो फिर धीरे धीरे धीरे, अरे यार, पैसा आत हे घर म, तो घर गृहस्थी, घर ला थोड़ा सा मोर माँ ला, मोर बहन ला, सबका देखना हे। जी। ऐसे करके ना भाई, मैं एला फिर अपन पैशन बना लियों, अपन टैलेंट के द्वारा मैं चार पैसा कमाएंव। और सबके प्यार दुलार और आशीर्वाद से, मोर माँ के आशीर्वाद से मैं घर बनाएंव। जमीन लिएंव पहली तो। और जब जमीन लिएंव 30,000 म, इहाँ पास म एक गली म 30,000 म जमीन ह बिकत रहिसे। मोर पास 2000 भर के कमी होइसे भाई, 30,000 म सिर्फ 2000 के कमी होइसे ना, तो वो आदमी ह ना जमीन ल बेच दिस। काबर 2000 मोर पास कंप्लीट नहीं हो पाइसे, 30,000 नहीं हो पाइसे त। अब मैं इतना रोएं, इतना रोएं अपन अम्मा करा, मैं कहें किराया म भटकत हन अम्मा, मैं कहें इहाँ जात हन, उहाँ जात हन, हमर अम्मा बिचारी अकेला लइका मन ला सब ला ले लेके ओ घर म जात हन, ओ घर म जात हन, 5 साल उहाँ रहत हन, 4 साल उहाँ रहत हन, 10 साल उहाँ रहत हन, ऐसे करके भटकत रहन किराया म। अब कोनो मेरा प्रोग्राम कर करके, शूटिंग कर करके, जमीन ले लन कहिके ऐसे ख्वाहिश रहिस हे भाई मोर, एक ठा जमीन ले लन। त का हे ना भाई, अपन खुद के जमीन, अपन घर रहे के बाद कोई कुछ बोले के हिम्मत नहीं करे। खान चाहे मत खान, वो अलग बात हे, खाए बर झन होवय, पर अपन एक ठा छत्र छाया होना चाहिए। तो वो 30,000 के जमीन ला ना बेच दिस, तो दिन मैं अपन अम्मा ल बोल के ना अति रोएं, बहुत रोएं भाई, कि अम्मा, ये जमीन हर हमार हाथ से चले गे, सिर्फ 2000 के नाम से माँ कहेंव। फिर मोर अम्मा मोला बहुत समझाइस, "देख बेटी, उदास मत हो, हताश मत हो, आज समय हे बेटा," कहिस, "वो दौर आही," कहिस तोर। जी। बोला, मोर माँ, वो दौर आही कहिस कि जब तैं सब करबे बेटा, तैं चिंता मत कर, 2000 बर तैं हार मानत हस, हताश होत हस, 2000 बर तैं हताश मत, रो मत अम्मा ना, फिर मोला भी रोना आ जाही। मोर माँ वहाँ पे बैठ के रोवत हे, सामने बैठे हे। तो वो 2000 के कमी के वजह से भाई वो 30,000 की जमीन के मैं नहीं खरीद सकेंव। मोर माँ कहिस, "आज तैं उदास मत हो बेटा, हताश मत हो, आज समय वइसने हे बेटा," कहिस, "चिंता मत कर," कहिस, "एक दिन आही दौर बेटा, आज समय है, कल दौर आएगा," कहिस। हाँ, मैं कहें रो लियों थोकन तो, हताश हो लियों कि आदमी का 2000 के लिए विश्वास नहीं है कि हम बाद में दे देबो 2000 ला, मैं कमा कमा के दे दूँ कहेंव, लेकिन वो इंसान ला जल्दी पैसा चाहिए रहिस हे। और भरोसा नहीं रहिस ना भाई, गरीबी ऐसी स्थिति रहिस हे भाई कि गरीब इंसान का ना कोई भरोसा विश्वास नहीं करे, देही कि नहीं पैसा कहिके, कमा पाही कि नहीं करके। फिर से मैं बहुत मेहनत करेंव। महीना के 30 दिन होथे भाई, महीना में 30 दिन होथे, 31 दिन होथे। वो 30 दिन, मैं 30 दिन के 30 दिन प्रोग्राम और शूटिंग करे लगेंव। कैसे म? दिन के भी प्रोग्राम करंव, रात के भी प्रोग्राम करंव। तो दिन भर, दिन भर मैं प्रोग्राम करे रहितेंव, अउ रात भर जगे रहितेंव, फिर दिन के प्रोग्राम करतेंव। ऐसे करत करत कई महीना बीत जात रहिसे। मैं ना, हमन अब मेटाडोर म तो सफ़र करन भाई, ओ समय तो अब फोर व्हीलर, मर्सडीज कार म अब घूमत हन, अलग चीज़ हे, पर शुरुआत म तो मेटाडोर म जावन, हैं? अब बैठे रहन, बैठे रहन पीछू म, ऐसे करत झूमत, ऐसे करके ऐसे हो जावन, ऐसे करके ऐसे हो जावन, ओतकेच कर करके हमन नींद ला पूरा करत रहेन। आ थोकन ऐसे लगे, एक झपकी मारन, त गाँव आगे का रे, एतका जल्दी ऐसे लगे। थोकन सो लेतेन गाड़ीच म, हमन अपन पूरा नींद ला, पूरा हमन गाड़ी म, जैसे कलाकार मन सुनत होही अउ देखत होही मोर इंटरव्यू ला, तो ओमन खुद जानत हे कि अपन नींद ला गाड़ी म ही पूरा करत हे। जी। आज भी बहुत कलाकार हे, बहुत कष्ट झेलत हे, अउ बहुत हमन भी कष्ट करे हन, ऐसे बात नहीं है। वो कष्ट म भी बहुत मजा भी रहिसे अउ सजा भी रहिसे। जी। काबर हमला कभी-कभी ऐसे जगह हमला मेकअप रूम मिल जाए कि हमला थोड़ा सा आराम करे बर आधा एक घंटा बर मिले भी टाइम ना, तो हमला ऐसे रहे कि पैरा उरा ला बिछा दे अउ ऐसने दरी ल बिछा के हमन ला सुता दे, गरुआ बछरू मन असन। मतलब ऐसे भी जिंदगी काटे हन, है ना? तो फिर हमन प्रोग्राम कर करके, कर करके ना भाई, 46,000 के, फिर 30,000 के जमीन ह अब 46,000 हो गइस। 46,000 के जमीन अब कैसे लेबो, ऐसे हो गइस। ये जमीन जो हमन जहाँ पे दे हन, मैं यहाँ पे जो हूँ, ये जमीन के रेट हो समय रहिसे 46,000 रुपया। अब मैं कहेंव, 46,000 म अब जमीन बिकत हे अम्मा, मैं कहेंव, अब लेना तो है ही हमन ला। ओही समय मैं अब ये जमीन ला मैं नहीं जान दंव, मैं कहेंव। जो मोर माँ एक ठा कान म मोर बोल बोल दे रिहिस ना, आज समय हे बेटा ओखर मन के, कल दौर आही, वो कान म मोर ऐसे गूंजिस भाई, ऐसे दिमाग म गूंजिस कि मैं दिन रात, दिन रात, दिन रात प्रोग्राम कर करके, कर करके, कर करके ऐसे पागल मन टाइप भागे, दौड़े, भागे, दौड़े। और मैं अकेला मैं संघर्ष नहीं करे हूँ, मोर साथ साथ मोर माँ भी हर सबसे बड़े संघर्ष करे हे। काबर मैं घर से अभी निकले नहीं रहे मोर माँ के बिना। मोर माँ हा सब मोला शूटिंग लाइन, प्रोग्राम लाइन में सब मोला कुछ कहे ना, श्रीदेवी का हे, बॉलीवुड के जो हीरोइन श्रीदेवी हे, ओहर, ओखर संग में ओखर माँ ह रहिबेच करे। जी। तो मोला भी कमेंट्स करे लग गे रहिन आदमी मन, लोग बाय, कि ये तो श्रीदेवी हे, अपन मायच के संग में आथे कहिके। तो मोर साथ जो मैं संघर्ष करे हूँ ना भाई, मोर माँ ला बहुत प्रणाम हे, बहुत बहुत धन्यवाद हे। मोर माँ, माँ ही नहीं, मोर देवता हे, देवी हे मोर ओहर एक ठन। अउ मोर लिए बहुत संघर्ष करे, मैं करे हूँ तो मोर साथ साथ ओखर ओहू करे हे उतना ही ज़्यादा, मोला साथ साथ में लेगे हे वो। नहीं तो मैं का करे सकते हूँ? मैं आज भी मोला लोग देखही, पहिनना ओढ़ना, जिस हिसाब से मैं ऐसे रहिता हूँ, मोला कही हर वहाँ नहीं जा सके, यहाँ नहीं जा सके। आज भी मैं ऐसे मोर आदत ला मोर माँ डाल दिए हे कि मैं संग के बिना मैं कहूँ जाए नहीं सकूँ। अरे, अब मोर हस्बैंड जी संग में जाथे, कहूँ जात हूँ कोनो कति त, है ना, मोर बड़े वाला दीदी, मोर मंझली दीदी, शशि दीदी हे, ओखर संग में जाहूँ। पर आज भी मैं हर जो ओखर आदत पड़े हे मोर माँ के, आज भी मोर माँ ह मोर साथ हेवय, अउ मैं ओखर साथ मैं कथों जीवन भर बने रहे। जी। अच्छा, ये बताओ दीदी, आप मन के परिवार में अभी जैसे बात करबो, तो के झन बाल बच्चा है आप मन के, और आप मन के भाई बहिनी होथव? नहीं बतावंव। कोनो जबरदस्ती हे का? हाँ, अब बिल्कुल हवे, दर्शक मन जानना चाहत हे। अब ये बात ला बता दूँ कि के झन बाल बच्चा हे, तो बात तो गड़बड़ हो जाही, मोर फैन मन कम मत हो जावे भाई, हैं? अउ बढ़ी। अउ बढ़ जाही ना, बढ़ी। तो बताएच ला लागही। बिल्कुल, जानना चाहत, आप मन के एक एक ठन बात ला जानना चाहत हे, हर एक चीज ला। कोनो जबरदस्ती हे का? बिल्कुल हवे। अरे बाप रे, हाँ भाई, ये बात तो सही है कि बताना जरूरी है। अब इंटरव्यू के मतलब तो यही होथे कि मोला मोर लाइफ के बारे से, मोर का चलत हे, कैसे जिंदगी का हे, वो सब चीज़ मैं अपन प्यारा प्यारा दर्शक मन ला सब चीज़ अपन दिल के बात बताऊँ, सब चीज़ बता दऊँ। तो मोर तो एक ठन गुड़िया हे, 17 साल के हो गे हे, माही नाम हे ओखर। और घर गृहस्थी ह चलत हे अपन बहुत अच्छा से, जी। है ना। और गुड़िया तो एके झन हवय, आगे तो अब हमन अउ प्लानिंग नहीं करेन। अब भाई मैं हर 42 साल के तो हो ही गए हूँ, सियान मन से। लगव नहीं, लेकिन दीदी, बिल्कुल दर्शक संगवारी मन कमेंट करके जरूर बताओ, लगे नहीं, नहीं 42 साल जैसे। लगथव का 42 साल के? बिल्कुल नहीं ना, नहीं बोली है ना। के भाई बहिनी होथव दीदी आप मन? हाँ, हमन भाई तो मोर एके झन रहिस हवय, 20 साल के हो गे रहिस हे, वो हर अब नहीं है। बाकी अभी हमन फिलहाल तीन बहन हन। दीदी, जैसे आप मन के एल्बम वो दौर में बहुत चलिस हे, बॉम्बे तक देखे जाए आप मन के एल्बम ला, हाँ। और कहीं भी जैसे जाते स्टेज कार्यक्रम रहितिस, बहुत पसंद करे। तो ओ दौरान जैसे आप मन यहाँ काम करत रहे हो, तो कभी जैसे बॉम्बे जाके काम करते हो, वहाँ भी कुछ और कोई बॉलीवुड में एंट्री करते हो, ऐसे कभी सोचे रहे हो कि गए रहे हो आप मन ह कुछ? बहुत अच्छा सवाल करे हे भाई, बहुत बहुत अच्छा लगिस मोला ये सवाल सुन के। अब मोला भी बहुत मजा आही एखर जवाब दे के। मैं हर ऐसी तो छत्तीसगढ़ी में तो पहले आएच नहीं रहे हूँ, मैं तो आए रहे हूँ हिंदी डांस कंपटीशन वाला लाइन में। तू शायर है, ये दे ऐसी से करो, तू शायर है, टेड़रेंग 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 ऐसे चले। तो मैं ये माधुरी दीक्षित की, ये मतलब माधुरी दीक्षित के पीछे पागल रहे हूँ। बॉलीवुड के बात करे हो भैया, तो मैं भाई मैं बता दूँ कि बूगी बूगी जो पहली जावेद जाफरी, रवि बहल, एमन के जो डांस कंपटीशन होय बूगी बूगी सोनी चैनल के, तो मैं तो हिंदी डांस करैया रहे हूँ। छत्तीसगढ़ी तो पहली छत्तीसगढ़ राज्य आए नहीं रहिस, कुछ करते नहीं रहेन। मैं गए रहे हूँ बॉम्बे बूगी बूगी में ट्राई करेला कि मैं महूँ आ जाते वैसे कह के। तो मैं बूगी बूगी के लिए गए, वहाँ एक महीना रहे हूँ। वहाँ मैं बूगी बूगी भी करे रहे हूँ, डांस वांस किए रहे हूँ, जावेद जाफरी के साथ भी मोर डांस होइस। लेकिन वही है, बतात हो ना, मोबाइल के ज़माना नहीं रहिस भाई। बहुत सारा चीज़ मैं ना, आज ना बहुत सारा चीज़ ला मैं मिस करता हूँ कि काश मोर हाथ में मोबाइल रहतिस। काबर कैमरा नहीं रहिस हे, मोबाइल नहीं रहिस हे, वो कोनो कोनो के फोटो खिंचाए म कैमरा छोटकन अइसे रहिस हे, ओही जमाना के कुछ कुछ फोटो ल धरे हंव माधुरी दीक्षित के संग म मोर, सलमान खान के संग म, और हेमंत ब्रिजेश के साथ प्रोग्राम करे हंव। जी। का बोलथे ओला, हुमा खान, जो मैंने प्यार किया म हवय तेन, है ना? ऐसे करके सनी देओल जी के साथ फोटो हे मोर आज। ओला आप मन बिल्कुल, मैं कहत हंव, मोर दर्शक मन ला जरूर देखाहव मोर फोटो ला, काबर पहिली के दर्शक मन ए चीज नहीं भूले होही कि मोर अइसने साधना कटिंग रहिस हे, हिप्पी बाल, अउ एतकी एतकी भारी रहिस हे मोर चुंदी मन ह, दतकी भारी भारी। त आज भी मोर दर्शक मन ह ए बात ला नहीं भुलाए होही कि मैं कइसे दिखत रहे हूँ। तो वही 14-15 साल के रहे हूँ, जब मैं बॉम्बे गए रहे हूँ और ताल पिक्चर के शूटिंग चलत रहिस हे, ऐश्वर्या राय जी के ताल पिक्चर के शूटिंग रहिस हे। तो ओमा सरोज खान जी के घर भी गए हूँ मैं। और सरोज खान जी के घर जाके मैं चाय नाश्ता सब करे हूँ। और सरोज खान जी ह मोला ए चीज के करिस कि ताल पिक्चर म ऐश्वर्या राय के साथ जो दू लड़की अउ रहिस हे ना, ओमा मोला भी एडवाइस कर रहिस हे कि एमा करो करके। तो मैं ये सब शूटिंग लाइन ला सब जानत नहीं रहे हूँ, अतना डर गे रहे हूँ कि होथे का करके। बाद म छत्तीसगढ़ राज्य होइस त शूटिंग लाइन ला बाद म जाने हूँ भाई। जी। और कुक्की खान कोरियोग्राफर हे, ओखर से मैं मिले हूँ। वो मोला बोलथे, "आप बच्ची हो बेटा, कहाँ इस गंदगी में, इस कीचड़ में आ गए हो? ये लाइन अच्छा नहीं है, ये फील्ड अच्छा नहीं है।" ऐसे ऐसे करके थोड़ा सा मोला बोले लगिन। तो मोला तो भाई, इंसान कथे ना, सांच का आँच नहीं, मैं अच्छा तो दुनिया मोर का बिगाड़ लेही, हैं? इंसान खुद भी अपन अच्छा रहना चाहिए, मजबूत रहना चाहिए। फिर मोर माँ जैसे इंसान मोर साथ रहिस हे, ओतका बड़े ओहर बॉडीगार्ड मोर संग रहिस हे, ताकत रहिस हे। ताकत रहिस हे, मोर बल रहिस हे, एनर्जी हैं? हाँ, मोला फुल, ओका तो मैं अभी एदे सामने में बैठे हे, जब वो, दिखाबो, वो मोला दिखाबो। जब शूटिंग लाइन में जाओ, तब तो मोर, का बोलथे, सामने में बैठे रहे, हैं? लाली फीता के जब शूटिंग ल करे रहे तो बुखार आ गे रहिस हे, तो "कुछ नहीं हो बेटी, तैं कर, मैं हूँ तोर सामने में" कहिस, मोला आशीर्वाद दिस, तो हम पूरा लाली फीता के गाना ला गोरे भैया के ला पूरा निपटा दे रहे, पूरा गाना ल कर दे रहे, कहि दो, हैं। तो ए दे मोर सामने में बैठे हे, मोला फुल एनर्जी मिलत हे मोर अम्मा ल देख के, हैं। लगत हे पूरा बोलत हे तो ओकरे सेती। अम्मा आइस तब से आप मन के बात करे जो तरीका देखा था, फुल एनर्जी बढ़िस आप मन के। हाँ भाई, ये बात तो बोल सकत हूँ, मोर माँ बहुत बड़े मोर शक्ति है। जी। मोर बहुत बड़े शक्ति है मोर माँ। आप मन ला तो एल्बम में डांस करत देखेन, स्टेज कार्यक्रम देवव, ओखर अलावा अउ का का करो आप मन ह? जैसे अभिनय के बात करबो, हाँ। या फिर कुछ अउ विधा से जुड़े रहो आप मन ह? अब नया का बात करहूँ भाई, मैं हर ना बस 6 साल के रहे हूँ, तब से हमर जो पापा रहिस हे, वो तो हमर साथ छोड़ दे रहिस हे। जो ओखर साथ मिलना रहिस हे, वो साथ नहीं मिलिस। सबसे बड़े शुरुआती ओखर कृपा कहि दव साथ छोड़े के, कि ओखर आशीर्वाद कहि दव कि वो हमरे बैड लक एक ठन बोल दव, का बोलव मोला, ओ हर अगर ऐसे नहीं करतिस, हमर साथ नहीं छोड़तिस, तो शायद स्थिति हमर खराब नहीं होतिस, तो मैं प्रोग्राम लाइन, शूटिंग लाइन में नहीं जाते हूँ, हैं? और गए हूँ, तो थोड़ा स्थिति भी बदलिस हे कि घर गृहस्थी सब ठीक होइस, ऐसे भी लगथे। तो वही है भाई, बस अब प्रोग्राम लाइन, शूटिंग लाइन ही मोर रहे है मेन। और काबर बचपन ले जो कीड़ा ह मोला काट खाए हवय डांस करे के, हैं, वो अभी तक वो कीड़ा ह काटेच हवय। अब मैं ऐसे भले शूटिंग में नहीं जाऊँ रायपुर वायपुर, ऐसे तो खैर प्रोग्राम लाइन में हमन बाहर बाहर लखनऊ, दिल्ली, बॉम्बे, आगरा, राजस्थान, इटारसी, झारखंड, मतलब बड़े बड़े शहर में मैं अपन बड़े अच्छा बड़े बड़े शो प्रोग्राम करे हूँ। जी। अच्छा, दीदी, अच्छा। ये बताओ, आप मन काखर काखर सब प्रोग्राम में आप मन रहे हो, एला बताओ। मैं हर सुशीला ठाकुर दीदी, ओखर साथ प्रोग्राम करे हूँ। कर्मा ला तो ओखर हमीच मन संभालन कर्मा डांस ला। और शिव कुमार तिवारी भैया के संग प्रोग्राम करे हूँ, है ना। और गोरेलाल बर्मन भैया के संग, दिलीप लहरिया भैया के संग म, और ऐसी बड़े बड़े कलाकार मन संग। दीदी, आप मन ये बताओ, कत्ते कन एल्बम में जो है आप मन काम करे हो, कुछ आंकड़ा आप मतलब याद होही? दादा रे, मोला तो भाई अभी ले मोला दे चक्कर आवत हे। अब मोर एक्टिंग मत समझिहा कोनो। कतका कन करे होहूँ, अब मैं कतका कन म ऐसे करके गिनती करहूँ कि मैं 100, 200, 300 कहिहौं, त मोला तो, मैं कई ठन एल्बम ला तो भाई रायपुर म जावं ना, कई एल्बम ला करे के बाद मोला ओखर नाम पता नहीं रहत रहिसे कि मैं ए एल्बम ला मैं दे नाम से करे हौं कहिके। नहीं नहीं मा 1000, 1500, 2000 असन एल्बम जादेच होही। मतलब अब एक सजीवन टांडिया जो भैया हे नटराज स्टूडियो से, बतात हौं, एक एल्बम मा तीन-तीन, चार-चार, पाँच-पाँच, छः-छः, आठ गाना मा मोर, छः गाना मोरे डाल देवय। तोला कइसे के बुलाहूँ जबलपुरहिन, तोला कइसे के, बोइर कस कांटा अरझ गे ना, अइसे। त मतलब अब का बताओं मैं। लउहा के डार कउहा मा लपेटे, लपेटे मया नइ तो छूटे ना। त ये गाना ह चलतिस ना, त जो बही पगली हो के मैं हर, अउ मोर दीदी हे, जो मंझली दीदी हे, ओखर संग म एक अउ गाना करे रहेंव, राखे ला राख पारे दूदी झन डौकी। ये वर्ड ला सुनो भाई, थोकन गुस्सा आवय। महूँ तो सुंदर हौं ना भाई, अब मोर बहिनी भी सुंदर हे। अब वो गाना ला अइसे हमन के दूनों बहिनी ला हमन ला सऊत बना दे रहिस, वो शूटिंग करिस त। जी। अब दोनों बहिनी के चलत हे राखे ला राख पारे दू झन डौकी करके। अब मैं ये वर्ड डौकी अइसे मोला थोड़ा सा शरम तो आय शुरू शुरू जब, लेकिन गाना हे भाई, बनाए हे गाना, एंजॉय करत हन, हैं। तो हम दोनों बहिनी के म हवय, दोनों के हमन के तालमेल ह बहुत अच्छा। लेकिन ये दू झन वाला सुन लो भाई ना, मैं सब दर्शक ला भी बोल देत हौं, अगर ये दू झन वाला बात आइस तो सबसे बड़े फदिहत होथे आदमी के। काबर, कभू कही ओहर टिकली ला दे जी मोर बर, कभू कही मोर बर पाउडर ला दे, त कभू कही कंघी ला दे, त कभू साड़ी ला दे। त एमा ना, ये जो जतके दूर में जो बाल हवय ना, नहीं बाचे ओहा। चंदवा हो जाही, गंजा हो जाही, वो चुंदी मुड़ी नहीं बाचे ओखर। फरमाइशी में नहीं बाचे। भाई, एक चीज बोलंव मैं, अब दू झन के बात करत हौं, दू झन घरवाली के। एक झन ला कोनो बता दे भाई मन, अब मोर हे मिस्टर जी रहतिस त बेचारा बतातिस, कतका दुख हे ओला तेला। एक झन ला संभालना मुश्किल हो जाथे। जी। दर्शक भाई मन कमेंट्स में बोलही, सही कहत ह दीदी, अइसे कहिके। एक झन ला संभालना मुश्किल होथे, अउ ये तरह के महंगाई में दू झन, तो चुंदी मुड़ी का आदमी के कपड़ा नहीं बाचे। नहीं बाचे। जी। त मैं तो यही रिक्वेस्ट करहूँ, अब एके झन ठीक हे भाई, अब के जमाना में। जी। लेकिन आप मन तो गाना में दिखा दे हो दू झन वाला, त मैं दिखा दे हौं, वो थोकन के शूटिंग हे, आ फेर अपन अपन घर, अउ ओ जेन मन हर अइसनहा मोर गाना ल देख के करही, तेन ह तो गंजा हो जाही, चंदवा हो जाही, मुड़ी पूछी नहीं बाची बेचारा मन के। जी, जी। वाह दीदी, बहुत मजा आवत आप मन सन गोठ बात करके। हाँ भाई, धन्यवाद। संगवारी मन भी बहुत खुश होत होही। हाँ, कइसे नहीं होही, मैं खुद, मोला त अइसे लगत हे कि मैं सब संगी मन के संग म बइठ के बात करत हौं, देखत हौं, गोठियात हौं, उंखरे मन करा बात करत हौं, अइसे लगत हे भाई। कोई बनावटी बात नहीं बोलत हौं मैं, सच म आत्मा से मैं जइसे हौं, मैं दिखावा वाला चीज नहीं करत हौं। आप मन के कार्यक्रम ला देखे बर लोगन के अतेक भीड़ रहय, टिकट में देखे एकदम चाव से भाई, ओहू थोड़ा दौर ला बताहू कि कइसे टाइप के पब्लिक के रिस्पांस मिले, आप मन के एक झलक पाए बर का कुछ रहय, ओला थोड़ा याद दिलाहू। पब्लिक के रिस्पांस का रहय, टिकट शो, चैरिटी शो कहन, टिकट शो कहन, बाप रे बाप रे। हमार राजू श्रीवास्तव जी जो हे, बॉलीवुड के जो हास्य कलाकार, अब जो बेचारा नहीं हे दुनिया मा, वो आए रहिस भिलाई मा, तो टिकट प्रोग्राम रहिस हमन के भिलाई मा, वहाँ ओखर टिकट म तो ओखर ओतका बड़े बॉलीवुड के कलाकार राजू श्रीवास्तव, वो आए रहिस, ओखर प्रोग्राम रहिस हे, वहाँ मोरो प्रोग्राम रहिस हे, एक ही स्टेज म हमन दूनों के प्रोग्राम रहिस हे। और वहाँ पे मोरो परफॉर्म करना, ओतका बड़े बॉलीवुड के भी परफॉर्म करना, और चैरिटी शो, पब्लिक वहाँ पे अगर शारदा, शारदा, शारदा ऐसे करत हे, तो मोर लिए बहुत बड़े गर्व के बात रहिस हे भाई, कि वो दौर म शारदा, शारदा पब्लिक चिल्लात हे, "शारदेच को निकालो, शारदेच को निकालो।" त जीवो ल ले डारिहा का, शारदा कइसे कहंव? कई घां तो मैं हर माइक ल पकड़ के बाहिर निकल जांव भाई, माइक ल लेके बाहर निकल जांव, कहंव, "लूट लो मंजिलों को, कारवां तो चलने दो, लूट लो मंजिलों को, कारवां तो चलने दो। अरे प्रोग्राम तो हम रात भर दिखाएंगे, पहले तालियां तो बजने दो।" ऐसे कहंव। अउ पगला जाए सब, "अरे बाप रे, शेरो शायरी।" अउ कुछु कुछु कहि दंव, "अरे वो मूछ ही क्या जिसे टेढ़ा ना जाए।" ए ह मोर ना इतना फेमस होए भाई, अउ ओतके कहि दंव ना, बोलंव, ऐसे कहंव ना पब्लिक ला, "हाँ बोलव ना, बोलव ना, बोलव, हाँ बोलव ना, बोलव ना," ऐसे कहे। त कोनो जबरदस्ती हे का? अइसे कहितो तहाँ तो फ्लैट सब के सब। अरे दादा रे, ताली जहाँ जबरदस्ती हे कहे। कोनो जबरदस्ती हे का? अइसे कहो ना, त हाँ जबरदस्ती। तहाँ मैं कहूँ, अरे वो मूछ ही क्या जिसे टेड़ा ना जाए, अरे वो मूछ ही क्या जिसे टेड़ा ना जाए, और वो लड़की ही क्या दोस्तों जिसे, अइसे भर कहिते ना तहाँ पब्लिक के, जिसे छेड़ा ना जाए। आप मतलब बिकट छेड़े होही दीदी। अरे बाप रे, बाप रे, मोला छेड़े बर कहिहा ना भाई, त अतका तो हिम्मत नहीं होत रहिसे कुछ हो अइसना छेड़े छाड़े के। काबर मोर दाई ह मोर बॉडीगार्ड तीर म रहय। दीदी, अभी आप मन प्रोग्राम में जाथव कि नहीं वर्तमान में? बड़ा दुख के बात पूछ दी भैया। अयो राम जी, क्या बताऊं, प्रोग्राम बोलते हो, मेरा घर का प्रोग्राम बहुत रहता है जी। अब घर का प्रोग्राम कैसा, घर में बच्चे को संभालो, पति को संभालो, और काम करइया तो राखे हवं, ओखर बर मोला टेंशन नहीं है। पर देख भाई, काम कतको रखे हन करइया, पर अब कहाँ के ओग्राम और कहाँ के प्रोग्राम, हैं? प्रोग्राम करत रहते हो भाई, त आप मन के यहाँ तक आना होतिस का, मोला खोजत खोजत, हैं? अब मैं हर अइसने रूबरू हो सकते हो। अब मोर किस्मत है भाई, अतका कन के आए हव करके। पूरा प्रोग्राम बंद भाई मोर, एकदम मतलब एकदम ब्रेक होगे। बीच में एक बार अउ चालू करे रहे हूँ, 1-2 साल करे हूँ मैं, पर जाओ तो नहीं, अब प्रोग्राम शूटिंग कुछ भी अभी बंद है भाई मोर। अच्छा, ये बताओ, आप मन के जो है आखिरी एल्बम कौन सा रहिसे, के साल पहली करे रहो? हाँ, आखिरी एल्बम मोर बहुत अच्छा सवाल है। मोर आखिरी एल्बम आय छाया चंद्राकर दीदी के ठुमुक दान जो गाना हवय, मन के मनमोहनी करके, वो गाना म मोर शादी हो गे रिहिसे। काफी लोग मन ला ये बात के पता नहीं रिहिसे, मोर शादी हो गे रिहिस हवय वो समय। और ठीक है, मैं बोले हूँ, अब शादी हो गई है, अब थोड़ा सा फैमिली भी बढ़ाना रहिसे थोड़ा सा, है ना। तो वही एल्बम हा मोर लास्ट रहिस हवय छाया चंद्राकर दीदी के, वो आखिरी एल्बम रहिसे मोर। के साल हो गए छोड़े इंडस्ट्री ला? अरे बाप रे, साल अब का बोलव, अब 20-25 साल तो होते हुई, 20 साल तो हो ही गए भाई, 20-25 साल। अब 42-43 साल के मैं होत हूँ, 17 साल के मोर गुड़िया होथे, तब गए कही दो, अब 30 साल कही दो, लगभग हैं? 20 साल पहली मान के चलो आप मन। ज्यादा मैं मान सकत हूँ, अउ ज्यादा, अउ ज्यादा के बाद मोला कोई भूले नहीं है, मोर लिए बहुत खुशी होथे मोला। बहुत साल हो गए भाई मोला छोड़े इंडस्ट्रीज ला। मिस करथव नहीं दीदी? मैं फिर रो दूँ हूँ भाई, वही बात है ना। नहीं, रोवा नहीं भाई के। मिस करथव कि नहीं, कितना मिस करथव। और हर गांव गांव जो, शहर शहर जो जावंव और गांव में जो सबके मोला प्यार दुलार मिले, अब मिस कितना करथव कि मैं मतलब बता नहीं सकूँ कि मैं सबका कितना याद करथव, कितना। ऑटोग्राफ लेवे नहीं दीदी वो समय में? अम्मा, ऑटोग्राफ के बात आ गई। ऑटोग्राफ के बाद भाई, मैं अपन वही बता रहे, स्टार नाइट खोले रहे डांस के, तो मैं गए रहे बलौदा बाजार प्रोग्राम करे। बलौदा बाजार में 3 घंटा के प्रोग्राम करव, रात भर तो नहीं करत रहे उस समय। जब थोड़ा नाम होए लगिस त थोकन 3 घंटा के करे लगे हूँ अपन डांस कंपटीशन के ला। तो स्टार नाइट जो चालू करे रहे हो ना, ओमा मैं बलौदा में मैं प्रोग्राम करे रहे हूँ, तो वही शारदा, शारदा। अब प्रोग्राम के बाद 3 घंटा के जो प्रोग्राम करे हूँ, ओखर बाद नोट मन ल अइसे करके 100-100 के नोट म, 500-500 के नोट म ऑटोग्राफ दो, ऐसे कहा है। ऑटोग्राफ दो कहे। ये जो अभी एक ठो फोटो है सामने पेंटिंग वाला, ये भी लगे है मोर ऊपर म। ओला कोई प्रकाश आर्ट लिखाए हो मा, ओला पेंटिंग करके ओला मोला गिफ्ट करे रहिन हे। अब 500-500 के नोट म, 100-100 के नोट म मोर ऑटोग्राफ, तो मैं कहूँ भी कि ओला बोलूँ कि आप 500 के नोट में ऑटोग्राफ ले रहे हैं, क्या इसको खर्च नहीं करेंगे आप? कहूँ 500 का नोट, मतलब बहुत बड़े बात है भैया, 500 के नोट ह। हम आज भी पैसा कमा हन, है घर में पैसा, फिर 500 के नोट ला थोड़ा सोचथन। भले एक चीज अलग बात है, मोर माँ ह जेन पैसा ल देथे, तेन पैसा ला मैं गठिया के वो लिख के मोर माँ ह छेरछेरा म दिसे, मोर अम्मा मोर बर्थडे म दिसे, मोर माँ मोर बेटी ला दे म दिस कि के मैं ओला चुपचाप ओला मैं लाकर म रख देथव। लेकिन 500 के नोट अगर मैं ऑटोग्राफ देवत हव, ओला पूछव, "सुनिए ना, आप ऑटोग्राफ तो ले रहे हैं 500 के नोट में, आप इसका क्या करेंगे?" कहव। मोला कहे, आप ऑटोग्राफ बस दे दीजिए, हम आपके इतने बड़े फैन हैं शारदा जी, बता नहीं सकते, इसको हम फ्रेम बनवा के रखेंगे," कहे। मैं कहा, "दाई ददा के ला फ्रेम बनवा के रख, कुछ ला फोटो वोटो ला ओकर पाँव पर।" लेकिन अब फैन फैन है भाई, हैं। जी। अउ एक बात अउ बोलना चाहूँ मैं कि मैं जब, उस समय तो मोबाइल वोबाइल के ज़माना नहीं रहिसे, लैंडलाइन भी फोन उन हर मोर प्रोग्राम के दूसर घर में, चार घर के बाद मोर प्रोग्राम बर मोर फोन आवय, मोर घर में फोन रहिसे ना, मोबाइल के ज़माना रहिस भाई, त चिट्ठी आवय भाई। अच्छा, हाँ। गाँव गाँव ले चिट्ठी आवय। त एक लड़का छत्रपाल, ओका मैं आज तक, वो शायद वो देखही, तो वो हर, ओला मैं बहुत मिस करथौं, मोर बहुत बड़े वो हर अम्मा जबरा फैन। जबरा, जबरदस्त वाला फैन रहिसे, पागल वाला फैन। अरे वाह। अइसना फैन रहिसे वो छत्रपाल सिंह ठाकुर ह, कि अपन चाचा ल धर के मोर घर आ गिस, "एकर संग बिहाव करा दे," कहिके। अरे बाप रे। अभी तक बिहाव हो हे कि नहीं, बताओ भैया, अगर देखत हो त। छत्रपाल जी, मैं बहुत मिस करथौं, बहुत ज्यादा करथौं, ओकर भले मोला अता पता नहीं है। तोड़ दे, लेकिन बिहाव नहीं करे ओकर संग। तोड़ना पड़िस भाई, ठाकुर बच्चा तो डर लगथे। तो वो लड़का ह मोर, मैं प्रोग्राम कर जाऊँ, महू ना स्टेज शो जब करत रहेंव ना, वाकई में भाई मैं झूठ नहीं बोलूँ, बोले ल पड़थे, बताए ल पड़थे अपन दर्शक मन ला। वो जो छत्रपाल नाम के लड़का रहिसे ना, वो लड़का पूरा पब्लिक के बीच म एक झन ऐसे पट्टी बांधे रहे कलर कलर, आज भी ओला मैं भुलाए नहीं हूँ। वो लड़का बहुत सुंदर दिखे भाई बेचारा, अउ वो पट्टी बांधे रहे, अउ मोर जैसी मैं निकलते को खड़े हो जातिस, पागल हो जातिस, अंधाधुंध नाचे घूम घूम के मोला देख के, "शारदा, शारदा," छाती ल मारे ठोके, छाती ल मारे ठोके। आज मैं ओला बहुत मिस करथौं, काबर ऐसे मिस करथौं कि भाई कला फैन के ना। फैन है वो मोर, वो ह मोर कला के पीछे इतना पागल रहिसे, इतना मोर दीवाना रहिसे कलाकारी के पीछे। तो ओला मैं ऐसे मिस करथौं कि वो एक बहुत फोटो आए, चिट्ठी आए, यहाँ तक कि वो लड़का हर खून म, अरे बाप रे। खून म चिट्ठी लिखे रहिसे भाई। अउ हमन रहे हन चौक में, किराया में रहन ना, त हमन किराया में रहन त अइसना प्लस्तर पुट्टी कुछ जानते नहीं रहन, किराया में रहन, ईंटा प्लस्तर नहीं हो रहिसे घर ह। त ना चिट्ठी आई, "शारदा जी, आप मेरे शादी कर लो, नहीं तो मैं इस घर से ऊपर चला जाऊंगा, मैं मर जाऊंगा शारदा जी।" अइसने अइसने चिट्ठी बहुत आए भाई, मतलब अब वो समय चिट्ठी के जमाना रहिसे, चिट्ठी आवे भाई। बाद में फोन के जमाना रहे, त बेर्रा भड़वा के फोन ला रखन गुस्सा म। मतलब परेशान हो जावन ना, जरूरत से ज्यादा कोई परेशान करही। फैन अच्छा है, बहुत खुशी की बात है, लेकिन वो फैन हर थोड़ा दूसरा रूप ले लेथे, त डर लगथे ना, बिल्कुल, बिल्कुल। वैसना मन से। नहीं तो ऐसे ऐसे फैन है कि मैं ओखर मन के वजह से आज मैं हो बोलता हूँ, बहुत अच्छा अच्छा फैन इतना आदर सत्कार करे है भाई, ऐसे नहीं कहूँ मैं, पर कुछ ऐसे फैन जरूरत से ज्यादा परेशान कर डरे रहे। ओखर जब चिट्ठी आइस ना, अउ बहुत चिट्ठी आ रहे, खून से लिखाए चिट्ठी आइस, "शारदा जी, मैं हर मर जहाँ, ये घर से ऊपर चल दूँ, एक बार मिल लो शारदा जी," ऐसे से करत रहे। एड्रेस सहित मोर घर म चिट्ठी आथे, त मतलब मोर एड्रेस जानत तो चिट्ठी आवत हे, हैं? पता लगा लिस काखर काखर करे। अब मैं कहें, "ए अम्मा, देख ना वो, ए पान उन म कुछु लाल कलर म ना लिख के, कोनो बदमाश ह लिख के ना अम्मा, एला लिखे होही," मैं कहें। अउ अइसने कोनो होही, मैं कहें। ए चिट्ठी ला अम्मा का करिस, दे रे कहत हे, अइसना अइसना अब्बड़ चिट्ठी आथे, कइसे ओला गुरमेट के पान उन म कुछु के दाग म लिखे होही, अइसे टाइप के। ओला ओ प्लस्तर नहीं हो रहिसे, तेमा अइसे करके ले जाके घुसा के डार दिस मोर अम्मा ओही मेरा। अब 8-15 दिन बाद ना वो चिट्ठी झारत बहारत रहिसे मोर अम्मा, साफ करत रहिसे, वो चिट्ठी ह गद ले गिर गइस नीचे भाई। अब वो चिट्ठी ला उठा के देखिस ना, त देखत हे त चिट्ठी ले बास आवत रहिसे, खून के बास। तब थोड़ा पछतावा लगिस, ऐसे लगिस कि मतलब फीलिंग्स ओखर ऐसे लगिस भाई कि देख, ओ समय हमन चिट्ठी ला ऐसे करके डाल दे रहेन अम्मा, कुछ हम लिखो ही के, लेकिन वो दिल से बेचारा पता नहीं कौन मेर कौन जगह ला अपन काटे होही बपरा, अउ खून से लिख के मोला चिट्ठी भेजे हे। त हाँ, तो ददा ओहर अपन एक झन चाचा ला धर के आगे, मैं शादी करहूँ तेखरे करा चाचा कहिके। मोर अम्मा कहत हे, "ददा, ये लड़का कइसे करत हे?" फिर ओका, फिर बोले, "देख भाई," कहेन हम, अम्मा कहिस, "देख मोर बेटा, एखर एको झन बेटा नहीं है, त एखर भाई बन जा, है ना? अउ राखी उखी दिन आबे, अउ हाथ पैर जोड़त हन, त हमला डिस्टर्ब मत कर, मोर बेटी।" अब काय, वो समय ऐसे रहिसे भाई, कोई जेंट्स के नाम म घर म रहिस नहीं, मोर माँ ही बाप रहिसे, मोर माँ ही माँ रहिसे, है ना भाई, भाई भी नहीं, है ना भाई, कोई सहारा नहीं। अब पारा मोहल्ला के मन तो ऐसे मोर भाई रहिसे, जे मन का तो दतका कन मोला सिकंद मोर कुछ चीज सुनतिस त फेर मारे ल दौड़ जात रहिस। ऐसे मोर अतका प्रेम करे भाई मोहल्ला के मन ह। त ऐसी स्थिति आए हे भाई कि ना शादी करे तक ल घर तक आ गे हवय, पर वही है, जेखर संग मोर पति देव जेन मोर बनना रहिस हे तंबोली जी मोर, वही मोर जीवन साथी बनिस हे। अउ वाकई म मैं एक बहुत बहुत ज़्यादा हृदय से बोलत हूँ भाई, हॉस्पिटल लाइन में है, वंदना हॉस्पिटल में हवय, वहाँ ओटी असिस्टेंट है। और बहुत अच्छा मैं हस्बैंड पाए हूँ जो मोला बहुत समझथे। जी। मोर थोड़ा सा भी उदासी ला, मोर सिकन ला, ऐसे बात नहीं कि मैं कैमरा में बोलत हूँ तो वह मोला देखही तब मैं ओखर बड़ाई मारँव। वहाँ पारा में भी और हर तरफ भी मोला लोग बात कहिथे कि बहुत किस्मत वाले हस बेटी कथे, मोर अम्मा कथे कि अतका अच्छा मोती नाम है और मोती असन ही इंसान है और बहुत भागमानी अस कथे। दीदी, अतेक देर से गोठ बात करत हन, समय के पता नहीं चलत हे, लेकिन विदा लेबो इसे कहात हे संगवारी मन संग जाए के बेरा होत हे। आप मन के चाहने वाला ला, हमर चैनल के देखे संगवारी मन ला कुछ कहना चाहू आप मन ह? कोनो जबरदस्ती है का? जाए के बेरा में कुछ तो बोलना जरूरी है। मैं यही पूछूं दर्शक ला, बस यही पूछता, कोनो जबरदस्ती है का? भाई, मोला तो, मतलब, मैं खुद भी नहीं सोचे रहूँ कि इतना सारा मैं अपन जीवन गाथा, अपन बात ला इतना कर लेहूँ करके। और मैं दर्शक का, मोर श्रोता मन ला मैं तहे दिल से बहुत ज़्यादा प्रणाम करत हूँ, धन्यवाद देत हूँ। और मैं तो, मोर तो दिल ये करत हे भाई, कसम से बतात हूँ, मोर मितान चैनल वाला सबको मैं यही कहत हूँ, और शूटिंग करत हे मोर यादव भाई, बेटा कहि दो, अब मोर बेटे होही, नानपन ले देखत हूँ कथे मोला ता। तो मैं बता नहीं सकत हूँ कि मैं अब अंतिम यदि बात करे के होगे, ना जाने कौन सा बात आखिरी हो, ना जाने कौन सा साथ आखिरी हो। तो मैं यही कहूँ कि अपन शारदा थवाईत ला, अब बहन कहि दो, बेटी कहि दो, बच्चा कहि दो, कि आंटी कहि लेवा, कि भाभी कहि लेवा, है ना भाई? मतलब एक आशीर्वाद के रूप में जो भी है, मैं इतना ही कहूँ कि अपन प्यार दुलार जैसे इतना साल से मोला नहीं भुलाए हो, अउ अपन लइका के लइका मन ला बतात रहिहा मोर बारे से, और थोड़ा सा तो वीडियो दिखात रहिहा। और मैं प्रणाम करत हूँ, बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। और आपका बहुत धन्यवाद दिलीप भाई कि मोला आज पूरा सबके सामने रूबरू करे, बहुत बहुत कृपा, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद दीदी, आपो मन के जो अतेक कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो। दर्शक संगवारी मन ह घलो बहुत दिन से इंतजार करत रहिस आप मन के बारे में जानना इसे करके, तो फाइनली आज आपके बारे में भी वो मन जान रहिस। हाँ। मिल भी लेन हमन ह, ये दे आप मन संग गोठ बात होगे बढ़िया, आप मन हमन ला बढ़िया खवाए पिया सम्मान करे, ओखर ले आप मन के बहुत बहुत धन्यवाद दीदी। सम्मान के लायक जो रही, ओला सम्मान तो करे जाथे। काबर हम छत्तीसगढ़िया मन ला, हम कलाकार मन ला पूरा घर घर हमन के जा जा के इतना हमन के बारे से बतात हो, और हमन जियत हन के मरत हन, ये चीज ला पूरा पब्लिक जाने के लिए उत्सुक है कि कहाँ है शारदा थवाईत, के सुशीला दीदी कहाँ है, कि वो कहाँ है। और ये बात ला घर घर जाके ओमन ला बतात हो, तो ये हम जियत हन मरत हन, ये चीज ला पता चलत है कि हम का करत हन। तो एखर लिए मैं प्रणाम करत हूँ भाई, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के आशीर्वाद मिलत रहे दीदी, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी, ये रहिन हमारे बीच में शारदा थवाईत दीदी, जेखर संग गोठ बात करेन। कैसे लगिस हमारे इंटरव्यू, जरूर कमेंट करके बताओ। और आप मन ला बहुत पसंद आइस होही, मोला विश्वास है। तो ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू और अच्छा अच्छा कमेंट करहू। देखत रहो आपके, आगे बढ़ाओ। दिलीप भाई का बिल्कुल आगे करो। और अभी के नया रोशन है, रोशनी है, एक मैं दिल से चाहूँ कि बिल्कुल एक बहुत इतना ऊंचाई में चढ़ा दो कि वो खुद भी नहीं सोचे होही कि मैं इस ऊंचाई में मैं आ जाऊँ करके। यही मैं विनती करत हूँ भाई सबसे। जी, धन्यवाद संगवारी हो, देखत रहो मोर मितान चैनल।